सर्वे बोला नंद एक बार हरि हरि बोला हरि हरि बोला हाँ। हरि ओम नमो भगवते वासुदेवाय श्री गौरंग श्री गौरंग श्री गौरंग मम सचियात्मज धन गौरंग कृपामय कृष्ण करुणा सिंधु दीन बंधु जगत पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्तुते हे तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी हे कृष्ण करुणा सिंधु दीन बंधु जगत पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्तुते भगवान भगवतानंद मुखम स्खलितमक्षर त्रयक्षर महाबीजं अनंत निज द्वयत् चतुर्विंशति नारद चतुः श्लोके च नारायण नारद दशम श्लोके व्यासश्चैव शतानि च अष्टादश पुराणेषु सत्यावती श्रुतं शुकाभ्यामुपदेशेन परीक्षितं निज द्वयत् कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम त्वमेव माता च पिता त्वमेव
বন্ধু চষকা তুমি বন্ধু জীবନରେ থিবি দেবে দিবি বৃন্দাবন দর্শন করিবি যাই শ্রী মধুসূদন তুমি বিদ্যা দ্রবিণং তুমি সর্ব মম দেব দেব বল শ্রীরাম জয় রাম জয় জয় রাম শ্রীরাম জয় রাম জয় জয় রাম ওম নাগেন্দ্র হরায় ত্রিলোচনায় ভস্মাঙ্গরাগায় মহেশ্বরায় কণ্টিলারে মাধব তু ক্ষেত্রে কালিয়া সেটি তু না বেশয়ে কাইত মালিয়া নিত্যায় সুধায় দিগম্বরায় তস্मै নকারায় নমঃ শিবায় বল শ্রীরাম জয় রাম জয় জয় রাম শ্রীরাম জয় রাম জয় জয় রাম অখিল ব্রহ্মাণ্ডর কর্তা বিশ্ব ব্রহ্মাণ্ডর অধিনায়ক অখিল ব্রহ্মাণ্ডর অধিপতি বেশ বিশ্ব স্রষ্টা চির চিন্ময় সুন্দর সচিদানন্দ বিগ্রহ চৈতন্য মহাপ্রভু জগতর নাথ জগন্নাଥ মহাপ্রভুଙ୍କର পবিତ୍ର ଦରବାର ଭିତରେ সেই প্রভু শ্রী শ্রী ଅଲାରନାଥଙ୍କର ପବିତ୍ର ପୀଠରେ ପବିତ୍ର ସାଧୁସଙ୍ଗ ସତସଙ୍ଗର ଏହି ଆୟୋଜନ କାହିଁକି ନା ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜି ଅପୂର୍ବ ଲୀଳା ଅପୂର୍ବ କାନ୍ତିକୁ ଆମେ ଭକ୍ତମାନେ ସମସ୍ତେ ଉପଭୋଗ କରୁଥାଏ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ବାପା ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱ ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ସମର୍ପିତ ଉପଲକ୍ଷେ ପବିତ୍ର ସାଧୁସଙ୍ଗ ପବିତ୍ର ସତସଙ୍ଗ ଆୟୋଜନ କରାଯାଇଛି ଏ ପବିତ୍ର ମାଟିରେ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟିରେ ଚୌଧୁରୀ ବାବୁ କାହିଁକି ନା ବ୍ରହ୍ମଗିରି ହେଇଛି ଜାଣ ବ୍ରହ୍ମ ଅବତରଣ ଗିରି ତେଣୁ ତା ନାମ ବ୍ରହ୍ମଗିରି ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ଅବତରଣ ବା ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି ଇଏ ହଉଛି ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟି ଯେଉଁ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟି ଧନ୍ୟ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି ମହାପୁରୁଷ ମାନଙ୍କୁ ଏ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟି କୋଳରେ ଧାରଣ କରିଛି ଯଥା ଇଏ ଜୀବର ପରମ କାରୁଣିକ ଠାକୁର ଅଭିନ୍ନ ସୁନ୍ଦର ଅଭିରାମ ପରମହଂସ ହୁଅନ୍ତୁ କି ରାୟ ରାମାନନ୍ଦ ହୁଅନ୍ତୁ ଅତି ବଡି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ହୁଅନ୍ତୁ ଅନେକ ଅନେକ କୁମାର କବି ଅରକ୍ଷିତ ପ୍ରଧାନଙ୍କ ଠାରୁ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି ମାନଙ୍କୁ ଇଏ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟି କୋଳରେ ଧାରଣ କରିଛି ସେଇ ପ୍ରଭୁ ଅଲାରନାଥଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟିଙ୍କ ଉପରେ ଏ ପବିତ୍ର ଦରବାର ଭିତରେ ମୁଁ ଛୋଟିଆ ପଦ ଗୀତଟିଏ ସେଇ ଅଲାରନାଥଙ୍କ ପାଇଁ ଗାଇବି କାହିଁକି ଲେଖାଟା ହେଉଛି ଆପଣମାନଙ୍କର ବହୁ ବର୍ଷ ଧରି ଏଇ ଅଲାରନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଜଣେ ନିଚ୍ଛକ ସେବକ ହିସାବରେ ଯିଏ ନିଜକୁ ସମର୍ପିତ କରି କାମ କରନ୍ତି ଯାହାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ଘନ ଭାଇ ଘନ ଭାଇ ଏଠି ବହୁତ ଦିନର ସିକ୍ୟୁରିଟି ତେଣୁ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆସିଲି ଘନ ଭାଇକି ଦେଖିଲି ମୁଁ କହିଲି ଭାଇ ମୁଁ ଅଲାରନାଥଙ୍କର କିଛି ଗୀତ ମନେ ରଖିନି ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଆମେ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଅଛୁ ତାର ଘରର ପଛପଟକୁ ଆସ ମତେ ତମେ ଦୀପଦ ଖାଲି କହିଦେବ ମୁଁ ଶୁଣିକି ମନେ ରଖିବି ସେ ମତେ କହିଲେ ଝିଅ ତୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କ'ଣ ମନେ ରଖିପାରିବୁ ମୁଁ କହିଲି ତମେ ଖାଲି କହିଦିଅ ନିଶ୍ଚିତ ଯଦି ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ହବ ମୋ ମୁଖରୁ ତାଙ୍କର କଥା ଦୀପଦ ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଗାଇପାରିବି ତେଣୁ ସେଇ ଅଲାରନାଥଙ୍କର ଘନ ଭାଇ ନିଜେ ଲେଖିଛନ୍ତି ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର ଭଜନଟି କହିଲେ ମୁଣ୍ଡରେ ଟାହିଆ ଗଳେ ଫୁଲହାର ମୁଣ୍ଡରେ ଟାହିଆ गले फूलहार आहा कि सुंदर दिशुछि प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि मो प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि आहा मुंडरे टाहिया गले फूल माळ मुंडरे टाहिया गले फूल हार एबे आहा कि सुंदर दिशुछि प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि प्रभु ओलार चंदन चंदन बासुछि आहा चंदन कस्तूरी देहे होई बोली
ଚନ୍ଦନ କସ୍ତୁରୀ ଆହା ଦେହେ ହୋଇ ବୋଳି ସତେ ଗୁଳୁ ଗୁଳି ନପାରେ ସମ୍ଭାଳି ସତେ ଗୁଳି ଗୁଳି ନପାରେ ସେ ଭାରି ପ୍ରଭୁ ଚନ୍ଦନ କସ୍ତୁରୀ ଦେହେ ହୋଇ ବୋଳି ପ୍ରଭୁ ଚନ୍ଦନ କସ୍ତୁରୀ ଦେହେ ହୋଇ ବୋଳି ଏବେ ସତେ ଗୁଳୁ ଗୁଳି ନପାରେ ସମ୍ଭାଳି ସତେ ଗୁଳି ଗୁଳି ନପାରେ ସେ ଭାରି ଆହା ଭକତଙ୍କ ସଙ୍ଗେ ଖେଳି ନାନା ରଙ୍ଗେ ଭକ୍ତଙ୍କ ସଙ୍ଗେ ଖେଳି ନାନା ରଙ୍ଗେ ପ୍ରଭୁ ଭକତଙ୍କ ସଙ୍ଗେ ଖେଳି ନାନା ରଙ୍ଗେ ଭକ୍ତଙ୍କ ସଙ୍ଗେ ଖେଳି ନାନା ରଙ୍ଗେ ବୃନ୍ଦାବନ କେଳି କରୁଛି ପ୍ରଭୁ ଅଲାର ଚନ୍ଦନ ଚନ୍ଦନ ବାସୁତି ଓ ପ୍ରଭୁ ଅଲାର ଚନ୍ଦନ ଚନ୍ଦନ ବାସୁଚି ଆହା ବ୍ରହ୍ମା ଶିବ ଇନ୍ଦ୍ର ବରୁଣ କୁବେର ବ୍ରହ୍ମା ଦେବ ଇନ୍ଦ୍ର ବରୁଣ କୁବେର ନୀତି ସେ ବୁଥାନ୍ତି ଯାହାଙ୍କ ପୟର ନୀତି ସେ ବୁଝାନ୍ତି ଯାହାଙ୍କ ପୟର ଆହା ସେ ପ୍ରଭୁ ଅଲାର ପ୍ରାଣର ଈଶ୍ୱର ଆହା ସେ ପ୍ରଭୁ ଅଲାର ପ୍ରାଣର ଈଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ସେ ପ୍ରଭୁ ଅଲାର ପ୍ରାଣର ଈଶ୍ୱର ସେ ପ୍ରଭୁ ଅଲାର ପ୍ରାଣର ଈଶ୍ୱର ଭକ୍ତ ପାଶେ ବନ୍ଧା ପଡ଼ିଛି ପ୍ରଭୁ ଅଲାର ଚନ୍ଦନ ଚନ୍ଦନ ବାସୁତି ପ୍ରଭୁ ଅଲାର ଚନ୍ଦନ ଚନ୍ଦନ ବାସୁତି ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ହେଲା ସମର୍ପିତ ଉପଲକ୍ଷେ ପ୍ରଭୁ ଦରବାର ଭିତରେ ପବିତ୍ର ସାଧୁସଙ୍ଗ ପବିତ୍ର ସତସଙ୍ଗ ପବିତ୍ର ହରିହାଟ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳା ହେଉଛି ଅନନ୍ତ ଆନନ୍ଦ ଯାହାର ଆଦି ନାହିଁ କି ଯାହାର ଅନ୍ତ ନାହିଁ ଯୋଉଥିପାଇଁ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତରେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ନିଜେ ଆଜ୍ଞା ସୁନ୍ଦର ପଦଟିଏ କହିଦିଅନ୍ତି କହିଲେ? ଏଇ ବ୍ରହ୍ମଗିରି ମାଟି ନିକଟସ୍ଥ କପିଳେଶ୍ୱରପୁର ଗ୍ରାମର ଯିଏ ପ୍ରଚଣ୍ଡ ପ୍ରତିଭା ଯାହାକୁ ସାରା ବିଶ୍ୱ ଜାଣେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ସୁନ୍ଦର ପଦଟିଏ କୁହନ୍ତି କହିଲେ କହିଲେ ଯାହାର ମାୟା ଇଏ ସଂସାର ହେ ପ୍ରଭୁ ତୁ ପତି ପାଳ ନ ସହାର ଉତ୍ପତ୍ତି ପାଲୋ ନ ସଂହାର ଉତ୍ପତ୍ତି ପାଲୋ ନ ସଂହାର ଆହା ତୋ ଅବତାର ଇଏ ଜଗତେ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବହିତେ ଆହା ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବହିତେ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବହିତେ ଭକତ
पाई अवतार माया मनुष्य कलेबर जो माया मनुष्य रूप को धारण करी नीलाद्रि कंदर रे जगतर नाथ जगन्नाथ नाम रे विद्यमान होइछि कोटि कोड़िया ओडियार प्राण कोटि कैवल्य नाथ जगतर नाथ जगन्नाथ महाप्रभु गोटे चारिपादिया मंगलाचरण श्लोकटीय गाइबा से मंगलाचरण श्लोक भितर जगन्नाथ आसिबे आसिले जोंति पाई श्रीमंदिर परिक्रमा प्रकल्प उपलक्ष्य आरंभ करा जायछि पवित्र साधु संघ से भक्त मानकर अच्छा इच्छा को पूर्ण करिबा तत सहित उपस्थित समस्त भक्त भक्तांकर मंगल करिबा ये प्रभुंकर होछि दायित्व प्रभु दरबार भीतर को आसिबे कले धर्म जा या ब्रीड़ा हरणे पटुकड़ा स्थल कुत्रास्ते समीर हारि बख्या ध्वज जनक जाय आत्मत्याग भे भव भक्त पितु जान पति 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 आयुध के कर्म को साम जजुनन्य वेद प्रकटं चाद्यं तलपंत पाठ अर्थ करने को समय हम कि ना ये आम बुझा श्लोक भीतर आसवे किए ना जगन्नाथ प्रथम आसव ना प्रथम आसव ज आपण अच्छा शुणिया धर्मज या बीड़ा हरण पटु क्रीड़ास्थल पुत्रास्ते धर्मज धर्मरु जात धर्मराज युधिष्ठिर धर्मज धर्मज या युधिष्ठिर जाया कले जे कि पत्नी यज्ञसेनी मां द्रौपदी द्रौपदी को जेते बेले कुरुपति सभास्थल रे विवसना करुथिला दुर्योधनर निर्देश रे मानी दुशासन तांकर ब्रीड़ा को दुख को हरण करथिले कि ना कोटि कैवल्यनाथ जगन्नाथ जगतरनाथ जगन्नाथ बा भगवान कृष्ण जोंति भाई सुंदर पद्धति मन पड़ी जाए कहले कुरुपति बाबा सभा तले द्रौपदी राजणाण कोटि वस्त्र देई तार लज्जा कल बारण आहे नील शैल प्रबल माता बारण प्रबल कुकार दलन आहे नील कुरुपति सभास्थल रे माने दुशासन विवसना करुला मां द्रौपदी को बापा आम समस्त कथा जानी जिते बड़े लक्ष्मी सहित वैकुंठपति नारायण व्यस्त अच्छा माँ लक्ष्मी कहले प्रभु तुम सखी पर तुमको डाकुची द्रौपदी घोर विपत्ति काल पड़ी गोटे नारीटी एत बड़ पुरुष समाज भीतर ताकू विवसना करा जाउची तुमको कौन शुभा जाउनी नारायण कहले लक्ष्मी तुम टिके चुप होइकी अपेक्षा करो कहले प्रभु से डाकुची झियो पिलाटा किछि समय भीतर तार लज्जा समस्त आगे परिप्रकाशित हो जिवो ताकू विवसना करा जाउची तुम टिके सुनो नारायण कहले लक्ष्मी से एपर्यंत मते डाकिबा कुनी किए ना द्रौपदी कहले प्रभु डाकुची एते आकुल चित्कार करे तमे कहछ डाकुनी ना से हाथ दीटा को एमती रखिछि अर्थ तार लज्जा प्रति तार देह प्रति तार लोभ अछि जो दिन हाथ दुईटी को टेकी दई आमे भगवान को पाकर समर्पित होई जिबा सेई दिन निश्चित भाव में भगवान को आमे पाइबा जगन्नाथ दास कहि नांती कले उद्धव मने रखी थिबो मुमले मते तू पाइबू मुमले मते तू पाइबू मुमले मते तू पाइबू आहा गर्भ गंजन नर हरि गर्भ नर खंतिकारी गर्भ गंजन नर हरि गर्भ नर खंतिकारी लक्ष्मी कहले प्रभु से डाकुची ना नाई लक्ष्मी से डाकिबा कुनी से जेतेबेले डाकिबा मु ता कथा सुनिबी द्रौपदी हाथ दुईटी को टेकी देले कहले छाड़िली सकल आशा कली मु गोविंद भरोसा कहले प्रभु मु सकल आशा को छाड़ी देले तो पाकर हाथ दुईटा को टेकी देले हाथ जेमती एपर्यंत जेमिति थिला प्रभु सुनि नथिले काहे ना द्रौपदी को लज्जा प्रति देह प्रति लोभ थिला समस्त कार्यकलाप ऊपर जो दिन आमे लोभ को तुटेइबा सेई दिन आमे भगवान को शरणार्थित होई जिबा भगवान को आशीर्वाद निश्चित आम ऊपर फलप्रद हो ये कथा को विचार करी सेई मां द्रौपदी को कोटि वस्त्र देई जे लज्जा निवारण करथिले से होउछंदी भगवान कृष्ण
क्रीड़ा स्थल पुत्रास्ते से कृष्ण क्रीड़ा करुले कौ जगार गोपपुर गोप कटक जार अन्य नाटा हूँ ब्रजरे ब्रजपुर प्रभु मोर क्रीड़ा करुले द्वितीय पद प्रथम शब्दटी बाहर ब्रजरे द्वितीय आसव समीर हारी भक्ष्य ध्वज जनक जाई आत्मत्याग अभिमाने समीर कहले पवन पवन को जी आहार करती सी होती सर्प जो गोटा पद श्लोक गायबी श्लोकटा रचना है कौ वृत्त ना पुष्पिताग्र वृत्त कहले प्रखर फर प्रश्वास पीत्वा विष्णुर फणीन्द्र सुजति कमलावासी गाढ़ निस्तद्र निद्रा जदपि जदपि सर्प स्वांग वृद्धि प्रयाति से स्टेज ऊपर हल हम ना काउला बलिया को सब बाउला चाउल हम जदपि जदपि श्वास निर्गत हरेर बा तदपि तदपि सर्प स्वांग वृद्धि प्रयाति जेते गुड़ाए पवन आसुची वैकुंठपति नारायण से पवन को भक्षण करुची किया गया अनंत अनंत नाग साप से पवन को खाऊची क्षीर सागर भितर अनंत नाग ऊपर प्रभु मोर शयन करिछि बामकर को माड़ी जेते बेले प्रभु शयन करिछि मां लक्ष्मी पाद को बसी मंचाळु छंती नारायण को पाद को जेते बेले लक्ष्मी मंचाळु छंती बा लक्ष्मी आउसे दउ छंती नारायण को आउरी जोड़े घुंगुड़ी आसुची बा नारायण को आउरी जोरे निदा आसुची चौधरी बाबू आज्ञा जगन्नाथ बा वैकुंठपति नारायण जाई रहिला नील सागर भितर काहे की कहिलो से देखिले कहले मु एठी सेठी रहिले गाले भक्त माने मते फोन करी हैरान करबी नेटवर्क बाहर को पळैले कहले समुद्र भितर रहिले मते नेटवर्क पाइबनी कि केई मते हैरान करबी किंतु समुद्र भितर अछि ता पई को मोबाइल फोन र आवश्यकता पड़ी न थाए भक्त पदुटिया डाकी देले प्रभु निश्चित भाव रे सुनि जाय से भक्ति रे सेति की भाव थिबा दरकार भक्ति रे सेति की शक्ति थिबा दरकार नारायण अनंत नाग ऊपर शोइछन्ति तेणु समीर हारी भक्ष्य ध्वज जनक जाए समीर कहले पवन पवन को जी आज्ञा भक्षण करे से होची साप साप को किए खाए मयूर साप को बेंग खाए है सर्प को खाए होची मयूर मयूरंकर पति मयूरंग ऊपर बसिचन्ति सडानन जे कि कार्तिकेयंकर पिता किए शंकर भगवान जाया कहले जे होचन्ति मां पार्वती अभिमान पूर्वक आत्मविसर्जन करथिले कोठी ना यज्ञ कुंडर जार अन्य नामटी होची जागर राघव भक्त पितु जानपति पतिपति आयुध किकारमुख राघव कहले भगवान मर्यादामय पुरुष राघवेंद्र सरकार रामंक भक्त हेले जे होचन्ति पवन सुत हनुमान कहले श्री गुरु चरण सरोज राज निज मन मुकुर सुधारी वरणं रघुवर विमल जसु जोदायक फलधारी जोदायक फलधारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरा पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार हरहु कलेश विकार बोलो श्री राम जय जय राम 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 राम कर जी होचंती भक्त से हेले हनुमान हनुमानंकर बापा ज्ञाना पवन मरुत सुतमय कपि हनुमान नाम मेरा सुनु कृपा निधाना पवन पवनंकर जानटा ज्ञाना मृग मृगंकर पति हेले सिंह सिंहंकर पति हेले दुर्गा दुर्गांकर पति हेले अकर्म कर्मदायक शंकर शंकर भगवानंकर आयुध धनुर ना होची पिनाक तृतीय आसीव पिनाक चतुर्थ रूकु साम जजु नान्य वेद प्रकटं वेद होची चारि किंतु श्लोक भितर रही गले अथर्व ये जो शब्द गुड़ाक बाहर प्रथम अक्षर शेष अक्षर को बाद दे मध्य अक्षर गुड़ाक संजोग करदेले हवा गया जगन्नाथ प्रथमे मां यज्ञसेनी द्रौपदी अभिमान पूर्वक जीवन को हत्या करथिले कोठी जागरे तापर आसीव भगवान कृष्ण क्रीड़ा करुथिले गोपपुर जार ना होची ब्रजरे प्रथम रे आसिला ब्रजरे ब्रजर रु ब्र कटि जीव रे कटि जीव रहिबो ज
द्वितीय आसीबो जागरे जा कटि जीव रे कटि जीव आसीबो ग तृतीय आसीबो पिनाक पिनाक। पी कटि जीव क कटि जीव मझिटा रहिबो ना एवं भूत शेष आसीबो अथर्व अ कटि जीव ब कटि जीव मझिटा रहिबो थ हेला जगन्नाथ प्रथम आसीबो ज बाबा कले जगत पिता पिता मह पिता घेन अरज जंजाल जबनी काबर चिला पद सरज পদ সরজ রে পদ সরজ পদ সরজ পদ সরজ রে পদ সরজ পদ সরজ प्रथमे आसिला ज भक्त कला प्रभु आपण होउछंती जगतर पिता आपण होउछंती विश्वनियंता आपण समग्र सृष्टिर पालन करता सृष्टिकर्ता निजे होउछंती संहार करता संहार करता आपणक नाम रे आपणक पद रे एते महात्म्य रहिछि प्रभु मते ए संसार रूपक जंजाल रूपक जाल भितर आपण छंदी देले हेले हेला काहेकि ना संसार सिंधु रूपेण मीन रूपेण मानवा जंजाल जाल रूपेण काल रूपेण भीमरा संसार रूपक सिंधु भितर आमे प्रत्येक मानवाज्ञा गोटे गोटे मीन संसार रूपक सिंधु भितरे विचरण करुवा मानव रूपी मीन को धरी नेबा पाई जंजाल रूपक जाल को बिछेई काल रूपक धीवरागिया बसिछि अच्छा अच्छा भक्त कहला प्रभु मते आ तम नाम को भजन करबा को समय मिलला नाई, नाई। काहेकि काहेकि ना मु टंका पछरे सदा सर्वदा गोडेइली तम नाम को भजन करबा को मते सदा सर्वदा समय मिलला नाई नाई जोंति पाई भक्त पदुटिए पुणी कहूची गला जो आसीबो ग कले गौतम नारी जापा दस पर से पावर ग ते पर पावर ग गर्भ उरगदं सोनरे न जाने भक्ति जोग সে ভক্তি যোগ রে সে ভক্তি যোগ সে ভক্তি যোগ সে ভক্তি যোগ রে সে ভক্তি যোগ সে ভক্তি যোগ भक्त कला प्रभु गौतम पत्नी अहल्या अहल्या आपणक पादर महात्म्य केते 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 संत शिरोमणि गोस्वामी तुलसी रामचरित मानस रे कहिदेले कोन कहले कहला चरण परसु चरण परसु जा जा गौतम नारी तारक ब्रह्म जीव हितकारी बोलो राम श्री राम सिया राम जय जय राम बोलो राम सिया राम जय जय राम मंगल भवन अमंगल हारी ये नेत्र पौषद शरथ अजर बिहारी बोलो राम सिया राम जय जय राम बोलो राम सिया राम जय जय राम भक्त कहिला प्रभु आपणक पादर महात्म्य एते रहिछि गौतम पत्नी अहल्या कठोर पाषाण अवस्था पड़िला बेले पादर धूली पड़ू बा न पड़ू पादर रेणु बाजू बा न बाजू से मुक्ति पाइले मुक्ति पाइले जो पादरे एते महात्म्य भागवत रे जगन्नाथ दास सुंदर पदटिए कहि कोन दियन्ति कहले कले गोविंद भय पयर जे भजे भेळा मधेशर गोविंद भय पयर देव दे भेळा मधेशर से पद कले एक भाव सुखे तरिबा भवानव सुखे तरिबा भवानव सुखे तरिबा भक्त कहला प्रभु ज गला ग गला आसीबो ना कहले नाकु नाक लोके करंती जेउ पद बंदना ते जाऊं पद बंद
ঐশ্বর্য তুটে জমযাতনা আরে জমযাতনা রে জমযাতনা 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 রে জমযাতনা ওহো জমযাতনা ভক্ত কহিলা প্রভু নাক ঠাରୁ নাକ পর্যন্ত 5 মিনিট গাই ମୁଁ 2 ମିନିଟ ଗାଇକି ବନ୍ଦ କରି ଦଉଛି ନାଇଁ ଭୋକ ହେଲାଣି ପରା ହଁ ନାକ ଠାରୁ ନାକ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଭକ୍ତମାନେ ଆପଣଙ୍କର ନାମକୁ ଭଜନ ଅର୍ଚ୍ଚନା କୀର୍ତ୍ତନ ବନ୍ଦନ କରି ପ୍ରଭୁ ଏ ସଂସାରରୁ ତରିଗଲେଣି ତେଣୁ ଜ ଗଲା ନା ଗଲା ଗ ଗଲା ନା ଗଲା ଆସିବ ଆସିବ ଥ କହିଲେ ଥଳ କୂଳ କିଛି ହେ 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 ନ ପାଇଏ ମୋର ଅନାଥ থয় করতব পদার বিন্দে হে জগন্নাথ আহা হে জগন্নাথ রে হে জগন্নাথ হে জগন্নাথ আয়ে হে জগন্নাথ হে হে জগন্নাথ হে জগন্নাথ ভক্ত কহিলা প্রভু এ সংসার রূপক অথଳ সাগরରୁ মতে টিকে পারি করিবা পাই হেলে বাবা ଆପଣଙ୍କର ପଦାରବିନ୍ଦ ନିହାତି ମୋ ପାଇଁ ଏକାମ୍ୟ ହେଉଛି କାମନା ବାବା ବାବା ଏ ସଂସାର ଭିତରୁ ଯଦି ତରିବାର ଇଚ୍ଛା ଥାଏ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ନାମକୁ ଯଦି ମୁଁ ଭଜନ ଅର୍ଚ୍ଚନ କୀର୍ତ୍ତନ ବନ୍ଦନ କରିବି ନିଶ୍ଚିତ ଅନ୍ତିମ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ କୃପା ବାରିକୁ ଟିକେ ଲାଭ କରିବି ତେଣୁ ଆଜି ସେଇ ପ୍ରଭୁ ଦରବାର ଭିତରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମ ଆଜି ଉଠୁଛି ଆଉ ପଡୁଛି କାହିଁକି ନା ଯୋଉଥିପାଇଁ ସୁନ୍ଦର ପଦଟିଏ କୁହାଯାଇଛି ଆଚ୍ଛା ଦୋଳେଚ ଦୋଳ ଗୋବିନ୍ଦ ଚାପେଚ ମଧୁସୂଦନ ରଥେତୁ ବାମନଂ ଦୃଷ୍ଟ୍ୱା ପୁନର୍ଜନ୍ମ ନ ବିଦ୍ୟତେ ଦୋଳ ବେଦୀରେ ଦୋଳ ଗୋବିନ୍ଦ ରୂପକୁ ଦେଖିଦେଲେ ପୁନର୍ଜନ୍ମ ନଥାଏ ଚାପ ଖେଳରେ ମଧୁସୂଦନ ରୂପକୁ ଦେଖିଲେ ଆଜ୍ଞା ପୁନର୍ଜନ୍ମ ନଥାଏ ରଥ ଉପରେ ବାମନ ରୂପୀ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖିଦେଲେ ଆମର ଆଉ ପୁନର୍ଜନ୍ମ ନଥାଏ ସେଇ ପ୍ରଭୁ ଦାଣ୍ଡରେ ଆଜି ବଡ ଦାଣ୍ଡ ଉଠୁଛି ଆଉ ପଡୁଛି କହିଲେ ଲୀଳା ଲାଗିଛି ରେ ଇଏ ନୀଳାଚଳରେ ହେ ହେ ଲୀଳା ଲାଗିଛି ରେ ଲାଗିଛି ରେ ଲାଗିଛି ରେ ନୀଳାଚଳରେ ଆହା ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଆଜି ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଭକ୍ତ ମେଳରେ ଲୀଳା ଲାଗିଛି ରେ ଆହା ନୀଳାଚଳରେ ଲୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳାଚଳରେ ଆହା ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଗରଜୁଛି ବଡ଼ ଦାଣ୍ଡ ଗରଜୁଛି ବଡ଼ ଦାଣ୍ଡ ଏବେ ଗରଜୁଛି ବଡ ଦାଣ୍ଡ ଭକ୍ତ ମେଳରେ ଲୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳାଚଳରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳାଚଳରେ ଏବେ ଆନନ୍ଦ ବଜାରେ ଯାଇ ଶ୍ରୀ ମହାପ୍ରସାଦ ଖାଇ ଆହା ଆନନ୍ଦ ବଜାରେ ଯାଇ ଶ୍ରୀ ମହାପ୍ରସାଦ ଖାଇ ଏବେ ଆନନ୍ଦ ବଜାରେ ଯାଇ ଶ୍ରୀ ମହାପ୍ରସାଦ ଖାଇ ଆନନ୍ଦ ବଜାରେ ଯାଇ ଶ୍ରୀ ମହାପ୍ରସାଦ ଖାଇ ଆହା ପାପ ତାପ ଦେବା ଧୋଇ ପାପ ତାପ ଦେବା ଧୋଇ ପାପ ତାପ ଦେବା ଧୋଇ ପାପ ତାପ ଦେବା ଧୋଇ ଆହା ପାପ ତାପ ଦେବା ଧୋଇ ବଡ ଦାଣ୍ଡରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳାଚଳରେ ନୀଳା ଲାଗିତିରେ ନୀଳାଚଳରେ ଆହା ଜୟ କୃଷ୍ଣ ଦିନ ବନ୍ଧୁ ନବ ଜଳଧର ନୀଳା ଲାଗିତିରେ ତ୍ରାହି ଭଞ୍ଜନ ବାନା କରୁଣା ସାଗର ନୀଳା ଲାଗିତିରେ ଭାବକୁ ନିକଟ ହରିୟ ଭାବକୁ ଦୂର ନୀଳା ଲାଗିତିରେ ଏବେ ଭାବରେ ବାନ୍ଧିଲ ଗୋପିକା ନିପଣନ୍ତର ନୀଳା ଲାଗିତିରେ ଭାବ ବଳେ ବୃନ୍ଦାବନେ ଚରାଇଲ ଗାଇ ଭାବେ ଯମୁନା ନଦୀରେ ହୋଇଲ ତରାଇ ଭାବେ ଦିନେ ଖାଇଥିଲ ବିଦୁର ପଖାଳ ଭାବରେ ଭୁଞ୍ଜାଇଥିଲ ବରଜ ଗୋପାଳ হে নারায়ণ পতিত জনক তারণ আহে নারায়ণ পতিত জনক তারণ
সুখ পরে দুঃখ দেই সুখ পরে দুঃখ দেই কাহি করো কাহি করো কাহি করো হই রাণ হে নারায়ণ পতিত জনকতারণ লীলা লাগিছি রে ଆଉ ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଦି ମଣ୍ଡନ ଫର ଫର ଉଡେ ଯାର ପତିତ ପାବନ ହେ ଜଗାଚଳ ନିବାସୀ ପ୍ରଭୁ ଜଗାଡୋଳା ନୀଳକଣ୍ଠର ପର୍ବତେ ଲଗାଇ ଝଲିଳା କେତେ କାହାକୁ ରଖିଛ କେତେ ବିପଦରୁ ହଉ ମୋ ବେଳକୁ ମହାପ୍ରଭୁ ହୋଇଲ କି ଗରୁ କାହିଁକି ଆସିଛୁ ମନ କିସ ନେବା ପାଇଁ ଆସିଛୁ ଲଙ୍ଗଳା ହୋଇ ଯିବୁ ଶୂନ୍ୟ ହୋଇ ନାମରେ ଆସିଛି ଜୀବ ନାମରେ ଗମନ ଆଉ ନାମ ଭଜିଲେ ପାଇବା ବୈକୁଣ୍ଠ ଧାମ ମୁର୍ଗୁଣିକୁ ରକ୍ଷା କଲ ବନ ପଡୁ ପଡୁ ଗଜକୁ ଧାର କଲ ଜଳେ ବୁଡୁ ବୁଡୁ ଭରତିଆକୁ ରଖିଲ ଶୂନ୍ୟ ଉଡୁ ଉଡୁ ମୋ ବେଳକୁ ମହାପ୍ରଭୁ ହୋଇଲ কি করো ଆଉ ବିରଦର ବାରେ ଝିଅ করো ঝিয়ারি ହରିବୋଲ ସହିତରେ ଥିବ হুড় হুড়ি ଶ୍ରୀମନ୍ତିନୀ ମା ମାନେ ମୋର ଦେବେ হুড় হুড়ি ଇଏ ହରିବୋଲ କରତାଳି ପଡିବ ଉଛୁଳି ଇଏ ବିଶ୍ୱର ମଙ୍ଗଳ କରିବେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଘଣ୍ଟ ମଉଳି ସର୍ବେ ବୋଲ ରାମଦେ ଲାଗିଛି ରେ নীলা তলরে নীলা লাগিছি রে নীলা তলরে গরজুথি বড় দাণ্ড গরজুতি বড় দাণ্ড গরজুতি বড় দাণ্ড মেলরে নীলা লাগিছি রে নীলা লাগিছি রে নীলা তলরে নীলা লাগিছি রে নীলা তলরে সেই প্রভুଙ୍କ দরবার ভিতরে মোর রাতিকি প্রোগ্রাম আছে গোটে ভজনটিয়ে গাইকি খালি কথাটাকে বন্ধ করিব ଆଉ କ'ଣ ବଡ଼ ବଡ଼ ଗାୟକଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲ ଛୋଟିଆ ମୁଣ୍ଡକୁ ରଖିକିରି କହୁଛ ଗା ପଛରେ କାଳିଆ ଗହଳି ଲଗେଇକି ଆସିବ ନା ର ସବୁ ଜାଗାରେ ପଛଟା ଭଲ ତେଣୁ ସେଇ ପ୍ରଭୁ ବିଶ୍ୱନିୟନ୍ତା ଚିର ଚିନ୍ମୟ ସୁନ୍ଦର ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସବୁ ଜାଗାରେ ମୁଁ କୀର୍ତ୍ତନ ଗାଇବାକୁ ଗଲେ ଆଜ୍ଞା ଓଡ଼ିଶା ଭିତରେ ଆମର 8ଟି 10ଟି ଜାଗା ଭିତରେ କୀର୍ତ୍ତନ ପାଲା ହୁଏ ତ ସବୁ ଜାଗାରେ ହେଉଥାଏ କିନ୍ତୁ କୀର୍ତ୍ତନ କିଛିଟା ଅଞ୍ଚଳ ଭିତରେ ସୀମିତ ହେଇକି ଅଛି ପୁରୀ ନୟାଗଡ଼ କଟକ ଖୋର୍ଦ୍ଧା ଏବେ ଯାଇଥିଲୁ କେଉଁଝର କହିଲେ ଆପଣଙ୍କର କେଉଁ ଗାଁ ଖାଲି ପାଲା ପାଲା ବୋଲି ହେଲେ ମୁଁ କହିଲି ଏଇଟା ପାଲା ନୁହେଁ ଆଜ୍ଞା ସଂକୀର୍ତ୍ତନ ନା ଆମ ଅଞ୍ଚଳରେ ଏ ଜିନିଷ ହେଉଛି ନୂଆ ମୁଁ କହିଲି ସଂକୀର୍ତ୍ତନ ইয়ার প্রসার পাই আর প্রসার পাই ইয়ার বিস্তার করা পাই আমমানଙ୍କର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ହେଉଛି ମାଧ୍ୟମ ଆଉ ପ୍ରଚେଷ୍ଟା যে খালি পালা গাইদেলে মতো সমস্ত কৌন আপনার পালা গাউ না ভাল হব পালা গাইলে মু কলি পালা কীর্তন ভিতরে পার্থক্যটা কিছু নথায় কোণ পার্থক্য থাকে না হাতের খালি চামর টিকে ধরিদেলে আমি তাকে কৌছে পালা পালা কীর্তন পালা বালা কীর্তনিয়া পরা গোসাই খোল কীর্তন যেতবে দাণ্ডরে নেকি যা আগে চন্দন টোপাটিয়ে নদেলে সে কীর্তনিয়া গোসাই ইয়ার পদবীটা কেতে ইয়াকু যে অনুমান করেছি তাকে যে চিন্তা চেতনা ভিতরে নেই থরটিয়ে ভাবিছি তার মহত্বকে সে বুঝি পারিব তেণু কলাকার মানক ভিতরে পার্থক্য কিছু নথায় কিয়ে ছোট হোক কিয়ে বড় হোক আমি সমস্ত ঈশ্বর দত্ত কলাকে ধরি বুলু থাকে সেই প্রভু সমস্ত কীর্তনিয়া বালাঙ্কর মঙ্গল করন্তু উপস্থিত সমস্ত ভক্ত ভক্তাঙ্কর মঙ্গল করি দর্শক দর্শিকাঙ্কর মঙ্গল করি ঠাকুরঙ্কর সদিচ্ছা পূর্ণ হউ সর্বে बोल आनंदे कबा कले मणिमा हे तुम्हें तो श्याम सुंदर हे मणिमा तुम्हें तो लबणी चोर नीलाद्रि कंदर जगतर नाथ जगन्नाथ नाम जी पूजा पाऊँ कालिया शांत बलियार भुज तुम्हें तो श्याम सुंदर हे मणिमा तुम्हें तो लबणी चोर भूली गोप प्रीति बाबा कला प्रजापति दयना किणिला मन तुमर दयना किणिला मन तुमर मन तुमर तुम्हें तो श्याम सुंदर हे मणिमा तुम्हें तो लबणी चोर हे मणिमा तुम्हें तो लबणी चोर ये
ଏବେ ଭୁଲି ଗୋପ ପ୍ରୀତି କଳା ପ୍ରଜାପତି ଭୁଲି ଗୋପ ପ୍ରୀତି କଳା ପ୍ରଜାପତି ଆହା ଦୟଣା କିଣିଲା ମନ ତୁମର ଦୟଣା କିଣିଲା ମନ ତୁମର ତୁମେ ତ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ହେ ମଣିମା ପ୍ରଭୁ ତୁମେ ତ ଲବଣୀଶ୍ୱର ହେ ମଣିମା ତୁମେ ତ ଲବଣୀଶ୍ୱର ଶରଧା ଶେଖର ସବୁରି ବନ୍ଧୁ ପରମ କାରଣ ହେ କରୁଣା ସିନ୍ଧୁ ପରମ କାରଣ ହେ କରୁଣା ସିନ୍ଧୁ ପରମ କାରଣ ହେ କରୁଣା ସିନ୍ଧୁ ଏବେ ସୁଝିବା ପାଇଁକି ତୁଳସୀ ପଣ ପାଶରୁ କରିଛ ହେ ରାଧା ବାରଣ ପାଶରୁ କରିଛ ହେ ରାଧା ବାରଣ ପାଶରୁ କରିଛ ହେ ରାଧା ବାରଣ ପ୍ରଭୁ ମୋ ପରା ଚରଣେ ଶରଣ ତୁମର କାହିଁକି କରୁଛ ପ୍ରଭୁ ମୋତେ ହତାଦର ମୋ ପରା ଚରଣେ ଶରଣ ତୁମର କାହିଁକି କରୁଛ ପ୍ରଭୁ ମୋତେ ହତାଦର ପ୍ରଭୁ ମୋତେ ହତାଦର ତୁମେ ତ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ହେ ମଣିମା ତୁମେ ତ ଲବଣୀଶ୍ୱର ହେ ମଣିମା ତୁମେ ତ ଲବଣୀଶ୍ୱର ମଣିମା ତୁମେ ତ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର সেই বৈকুণ্ঠপতি জগতরনাথ জগন্নাথ বিশ্বনিয়ন্তা প্রভুঙ্ক দরবার ভিতরে পবিত্র সাধুসঙ্গ সতসঙ্গর আয়োজন অনুষ্ঠিত করা যাইছে জগন্নাথ সমস্ত ভক্ত ভক্তা দর্শক দর্শিকাঙ্কর মঙ্গল করি উপস্থিত মোর জ্ঞানীগুণী পণ্ডিত বিবেক মহোদয়ঙ্কর সমস্ত ভক্তমানঙ্কর মঙ্গল করি প্রভু বিশ্বর মঙ্গল করন্তু भारतवर्षर मंगल हो समस्तंकर इच्छा पूर्ण हो करंतु भावमय पुरुष सर्वे बोल आनंदे कबार बोले नंदर आनंद कहिले नसरे आज नंदर आनंद कहिले नसरे गोप को फेरे गोविंद रे मो गंठी धन गोकुल चांद मो धन रे गंठी धन गोकुल चांद मो धन रे गंठी धन गोकुल चांद ये भावे गद गद गोपवासी वृंद भावे गद गद गोपवासी वृंद हेले अपूर्व आनंद रे गंठी धन गोकुल चांद मो धन रे गंठी धन गोकुल चांद हौ बन फूल हारे बन बिहारी को बन बेसे साजी दिया गो बन फूल हारे बन बिहारी को बन बेसे साजी दिया गो बन फूल हारे बन बिहारी को बन बेसे साजी दिया गो बन फूल हारे बन बिहारी को बन बेसे साजी दिया गो आहा नील कले बरा मदन सुंदर नील कले बर मदन सुंदर प्रभु नील कले बरा मदन सुंदर अधरुआ